जी हाँ माताओं बहनों, वार्ड नंबर 37 लार दक्षिणी से जिला पंचायत सदस्य स्वराज सिंह गौर को भारी मतों से विजयी बनाए। स्वराज भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बोले वाला बहो भैया स्वराज के हाला बहो, गावे गावे इनकर बोले वाला बहो, बोले वाला बहो, बोले वाला बहो। भैया स्वराज के हाला बहो, गावे गावे इनकर बोले वाला बहो। गली गली के विकास करवावे के बा, गली गली के विकास करवावे के बा। स्वराज भैया के अवधि जितावे के बा, जिला पंचायत के सदस्य बनावे के बा। हरदम सेवा में रही है तैयार हो, मौका दो भैया के अब की बार हो, मौका दो भैया के अब की बार हो। हरदम सेवा में रही है तैयार हो, मौका दो भैया के अब की बार। सबके हक अधिकार दिलवावे के बाद, सबके हक अधिकार दिलवावे के बाद। स्वराज भैया के अब की जितावे के बाद, अब की भारी बहुमत से जितावे के बाद। जी हाँ माताओं बहनों, वार्ड नंबर 37 लार दक्षिणी से जिला पंचायत सदस्य स्वराज सिंह गौर को भारी मतों से विजयी बनाए। स्वराज भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कहेले राजित सबसे जोड़ी के हाथ हो, छोड़े के नइखे स्वराज भैया के साथ हो, छोड़े के नइखे स्वराज भैया के साथ हो। कहेले राजित सबसे जोड़ी के हाथ हो, छोड़े के नइखे स्वराज भैया के साथ। काका बुढ़ऊ के पेंशन दिलावे के बा, शौचालय आवास बनवावे के बा। अब की जिला पंचायत में जितावे के बा, स्वराज भैया के अब की जितावे के बा। भैया स्वराज के हाला बहो, गावे गावे इनकर बोले वाला बहो। गली गली के विकास करवावे के बा, गली गली के विकास करवावे के बा। स्वराज भैया के अब की जिता